प्रबलदण्डिना नैरपि सत्युद्धे तुलाभिध्वंसिभिर्जितः ततः सपूरमायातो निगितसाधीको भवत् आक्रान्त समहाभाग स्तोस्तरा प्रबलादिभिः आमत्तैर्बलिभिः दृष्टैः दुर्बलस्य दुरात्मभिः दोषबलं चापहृतं तत्रापि स्वपुरे ततः अतो मृगयाभयसेन ऋतश्याम स्वभूपति एकाकी हयमारुह्य जगाम दहनं बलम् स तत्र श्रममद्रक्षित द्विजवर्यष्टमेधसा प्रसन्त स्वापदा कीर्णं मुनिशिष्योपशोभितं तस्थो कञ्चित् सकालं च मुनिना तेन सत्कृत इतश्चितश्च विचरन् तस्मिन् मुनिवराश्रमे सचिन्तयत्तदा तत्र मम स्वादृष्टचेतनः मत्पूर्वैः पालितं पूर्वं मया हीनं पुरं हितत् मद्वृत्तैः धर्मतः पल्यते न वा न जाने स रक्षाय रक्षितर सर्वाय सर्वपशीरते महाशशान भैरवाय स्वाहा ओम महाशशान भैरवाय देवाय शिवाय स्वाहा ओम महाकाल भैरवेश्वर उन्मत्त भैरवं भैरवाय महाशशान भैरवाय स्वाहा ओम भूरभूराय सर्वाय सर्वऋषयभोगिनः चतुष्षड्विधविरुद्ध यज्ञाय यज्ञस्य सर्वाय महाभूतप्रेताय स्वाहा ओम आत्मा परमात्माय दैवत्तमावश्यं भाविः ओम शक्ति उत्तरस्थिता अवधरे चामलाग्निकला